नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा ते तुं'दा अपना शो नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। भाई, त्यारी करी लैओ अपने अपने ग्राएं पिंडें च सारे। अप्रैल मई च पंचायतें दे चुनाव होई सकदे न ते जिन्ने बी तुं'दे इलाके दे पंच सरपंच हैन, जेह्ड़े पैह्लें जित्ते दे न जां जेह्ड़े हारी गेदे न, हून ओह् परतियै दौड़ने न तुं'दे कोल। ते जेह्ड़े तुं'दे अपने कोल मुद्दे हैन ना इसलै, जेह्ड़े सानू बी भेजा दे ओ, एह् उं'दे अग्गें बी रक्खेओ कि भाई दस्सो कदूं करवागे ओ, क्योंकि मते सारे कमैंट साढ़े कोल जेह्ड़े अज्ज आए दे न, ओह् पंचें सरपंचें दे खलाफ गै न। कि कुछ लोकें मुद्दे भेजे दे जी, सरपंच दा पता निं लगदा जी केह्ड़ा ऐ, इक्कै घरा दे त्रै त्रै न जित्ते दे इत्थै, जित्ते दा कोई ते कम्म कोई करा दा। ते केई जगह पर जेह्ड़े पंच न जां सरपंच न, ओह् लोक उं'दे कोल जंदे न ते ओह् आखदे जी साढ़ी नितिन गडकरी कन्नै बी गल्ल होई, साढ़ी फलाने बंदे कन्नै बी गल्ल होई, ते बड़ी जल्दी तुं'दा कम्म लग्गने आह्ला ऐ। ते लग्गे दे होई गे 4 साल ते अजें धोड़ी कम्म निं होए। ते हून अग्गें चलने आं, एह् तुसें में स्टार्ट च दस्सेआ कि पंचायत चुनाव होने, जेह्ड़े मुद्दे आए दे न, ओह् में बाद च गल्ल करना कि कुत्थूं कुत्थूं सानू लिखियै लोकें भेजे दा अज्ज। एह् तां में गल्ल छेड़ी ऐ कि हून चुनाव आने आह्ले न ते त्यारी रक्खेओ, सोची समझियै अपने बंदे चुनने जे। पैह्ला वीडियो सानू भेजे दा, पैह्लें ते प्रोग्राम गी पूरा दिक्खो, लाइक करो ते शेयर करो, ज्यादा कोला ज्यादा शेयर करना ते कमेंट्स बी करने। ते खबर दे कैप्शन पर जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने वीडियो ते मुद्दे भेजो। पैह्ला वीडियो रूपनगर तों भेजे दा, जम्मू दा, एह् सुमन परिहार उ'नें भेजे दा कि साढ़े रूपनगर च गड्डी ते औंदी ऐ कूड़ा चुक्कने आह्ली, गाना बी सनांदी ऐ सवेरे सवेरे, लेकिन गली च निं औंदी, बाह्रा बाह्र फिरियै चली जंदी ऐ। ते जिन्ना बी इलाके दा गंद ऐ उत्थै, जो बी कूड़ा लोकें दा, ओह् घर आह्ले लोक चुकदे ते नाले च सुट्टी ओड़दे। ते वीडियो कन्नै कन्नै चला, तुस नाले दी हालत दिक्खो। एह् रूपनगर पाश कलोनी ऐ, जम्मू नार्थ दे बिच पौंदी ऐ। विधायक न श्याम लाल शर्मा जी। ते पाश कलोनी दी अगर एह् हालत ऐ ते ग्राएं पिंडें च केह् होग, ते जां जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा पिछड़ा इलाका उत्थै केह् होग? ते श्याम जी, थोह्ड़ा जेहा एह्दे बस्खी ध्यान देओ। कल साढ़े स्टूडियो च बी शायद तुस आगे ते तुं'दे नै डिस्कस करगे। एह् जेह्ड़ा रूपनगर आह्ला इलाका ना, एह् गड्डी जेह्ड़ी औंदी ऐ, बाह्रो बाह्र चली जंदी, उत्थै कोई नाले दी आखा दे पुली निं ऐ ते गड्डी अंदर निं जंदी, पुली होग ते गड्डी अंदर जाग। ते दूआ, लोकें दी बी थोह्ड़ी दिक्कत ऐ उत्थै। इक दो बंदे एह् बी सनाया कि लोक 100 रपेआ देइयै राजी निं हैन जी कोई गड्डी आह्ले गी म्हीने दा, ते भरियै ना ड्रम्में दे ड्रम ते बाह्र सुट्टी जंदे न। कि गड्डी आह्ला अगर पुली बनी जंदी ऐ, गड्डी आंदी ऐ, जेल्लै पैह्लें गड्डी जंदी तां बी लोक नेईं दिंदे, बाह्र छड्डी ओड़दे हे कूड़ा। ते नाले च पैह्लें इ'यां ढेर लग्गे दा उत्थै। 100 रपेआ देने कन्नै कोई ज्यादा फर्क निं पौंदा। जेह्ड़ा गड्डी लेइयै आंदा बेचारा, उसी 100 रपेआ अगर रेट नार्मल सरकार ने रक्खे दा म्हीने दा, ते ओह्दे च अगर घरा दा कूड़ा तुं'दे घरा बाह्रा कोई चुक्की लै ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते एह्दे पर थोह्ड़ा जेहा ध्यान देने दी जेएमसी गी बी जरूरत ऐ ते लोक बी थोह्ड़ा अवेयर होन। ते विधायक श्याम लाल होर जी, तुस बी दिक्खो, एह् तुं'दे मसला तुं'दे इलाके दा। ओह्दे बाद च हून अस चलने आं, जेह्ड़े साढ़े कोल बाकी फोटो जां होर मुद्दे आए दे न, ओह्दे पर गल्ल करने आं। बलवंत सिंह होर ने, इ'नें सानू भेजे दा ऐ कि किसानें आस्तै, खास करियै बार्डर एरिये बिच जिन्ने बी किसानें पंप सैट लाए दे न जां कुतै दूर खेतरें च कुतै बम्बी लग्गी दी ऐ, उत्थूं धोड़ी बिजली दी कनैक्शन देने आस्तै पोल ते देई ओड़ो। लोकें टाह्लियें पर, अंबें पर तारां पाई दियां न। अगर बिजली डिपार्टमेंट पोल दिंदा ऐ कनैक्शन तक्कर, जित्थै पंप दा कनैक्शन ऐ, ते लोकें गी थोह्ड़ा फायदा होई जाग, किसानें गी ज्यादा लाभ होई जाग। इ'यां नेईं ते तारां त्रिये दिन खेतरै च डिग्गी पौंदियां गिल्ले, नंगियां तारां, ओह्दे कन्नै केईं जानवर बी मरदे ते लोकें गी बी करंट पौंदा। ते पोल बड़े जरूरी न, खास करियै ग्रामीण इलाकें च जित्थै मोटर पंप सैट लग्गे दे न, क्योंकि इ'यां बूह्टे पर तारां लेनियां होन ते बड़े बारी हादसे बी होंदे, ते इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद विनोद गुप्ता होर न, एह् बिश्नाह तों न, ते आखा दे कोठे तू ललियाना इक पुली दी जरूरत ऐ। ते असें बड़े चिर पैह्लें एह् मुद्दा चुक्केआ हा ते विधायक सामनै, राजीव भगत हुंदे सामनै बी तुसें डिस्कस कीता हा, लेकिन अजें धोड़ी बनी निं। एह् अस अज्ज परतियै लिंक विधायक राजीव भगत होरें गी भेजगे। ते भगत साहब, एह् तुं'दे अग्गें परतियै अपील ऐ कि एह् मुद्दा परतियै आया जे तुसें आखेआ कि में शायद इसी जनवरी फरवरी च ठीक करी ओड़ङ। ते पुली दा मसला कोठे तू ललियान आह्ली, लोकें गी फिरियै जाने पौंदा जां कोई होर ऑप्शन रक्खे दे निकलने दे, इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देओ, ज्यादा बड्डा कम्म बी निं ऐ एह्। ओह्दे बाद च जेह्ड़ा में मुद्दा तुं'दे नै गल्ल करदा हा पैंच सरपंच आह्ला, एह् अजय सिंह होर ते इक अजय ढिल्लो होर, इं'दे द'ऊं बक्खी दा सानूं आए दा कि 25 साल दा इक गै फैमिली जेह्ड़ी ऐ ओह् पंच सरपंच उं'दे घरा दे गै जित्तदे आए। हून जेह्ड़ा जित्ते दा ओह् भाएं कम्म करै नेईं, लेकिन दूआ बी सरपंच। मग्गो आह्ली पंचायत ऐ, राइयां आह्ली बक्खी, उत्थै बी इ'यै हाल। लोकें कोल जेह्ड़े मुद्दे न, जेल्लै लेइयै ओह् जंदे न पंचें सरपंचें कोल, ते ओह् उत्थै टाल मटोल होंदा, कोई गल्ल सिरै निं चढ़दी। जिं'दे कन्नै बी गल्ल करदे न, ओह् आखदे, "साढ़े उप्पर गल्ल होई दी ऐ, बड़ी जल्दी तुं'दा कम्म होने आह्ला ऐ।" में तां आखा दा हा कि बड़े, इक साढ़ा होर ऐ, विजय कुमार शर्मा होर न, एह् सुचेतगढ़ तों भेजा दे न। एह् बी आखा दे न कि पंचें सरपंचें दा जेह्ड़ा ऐ रवैया ठीक निं रेहा, ते एह् मेरे ख्याल च कमेंट्स बी तांइयें आना शुरू होए न हून इसलै कि इलैक्शन आस्तै आखा दे न कि अप्रैल मई च पंचायत दी इलैक्शन होई जाग जम्मू च। ते ठीक ऐ, अगर पंच सरपंच थुआढ़े इलाके दे थुआढ़े इसलै नेईं कम्म करा दे ते दिक्खी सुनियै वोट देओ। एह् अज्ज त्र'ऊं जगहें दा आए दा हा मसला कि पंचें सरपंचें कोल अस चक्कर लान्ने आं ते कोई कम्म निं होंदा ते लोकें दियां दिक्कतां बधदी जंदियां न। डीडीसी न तरनजीत सिंह टोनी सुचेतगढ़ दे इलाके दे उद्धर दे, इं'दे अंदर बड़ियां सारियां पंचायतां पौंदियां न। थोह्ड़ा तुस बी अपने पंचें सरपंचें आह्ली बक्खी ध्यान देओ। ते ओह् एह् आखा दे कि असें डीडीसी कोल बी अपने जेह्ड़ियां न मंगां पजाइयां ते एमएलए घारू राम भगत हुंदे कोल बी। थोह्ड़ा जेहा ध्यान देने दी जरूरत ऐ। दो त्रै आर एस पुरा आह्ले इलाके दियां थोह्ड़ियां समस्यां न, इस बक्खी ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च साढ़े कोल जी 4 म्हीने दी पैंशन निं थ्होई दी अजें धोड़ी। रोज बैठकां होंदियां, प्रोटेस्ट बी होए, पुलिस ने धक्का मुक्की बी कीती विकलांग जेह्ड़े बेचारे दिव्यांग ने उं'दे कन्नै। ते एह् इक मीटिंग जेह्ड़ी ऐ, एह् कीती गेई ऐ कि जेह्दे च एह् दस्सेआ गेआ कि भाई, अगर सरकार सानू प्रोटेस्ट बी निं करने दा हक दिंदी ते साढ़ी पैंशन जेह्ड़ी ऐ 4 म्हीने दी सानू थ्होई निं ऐ, ते 5000 रपेआ जेह्ड़ी पैंशन बधाने दी गल्ल होई कि 5000 रपेआ विकलांगें गी म्हीने दी पैंशन दित्ती जाग, ते ओह्दे पर सरकार दी खामोशी ऐ। अगर अपने हक आस्तै अस अवाज चुक्कने आं, प्रोटेस्ट करने आं, ते सानू पुलिस तंग करदी ऐ। ते सुशील शर्मा हुंदी अध्यक्षता च एह् बैठक होई ऐ। एह्दे च श्याम लाल होर, सुभाष होर ते अशोक सिंह होर न। इस बैठक दे बिच इ'यै सरकार अग्गें डिमांड कीती गेई ऐ कि साढ़ी 4 म्हीने दी जेह्ड़ी पिछली बंद होई दी ऐ पैंशन, ओह् दित्ती जा, ते कन्नै साढ़ी जेह्ड़ी पैंशन ऐ 5000 कीती जा, क्योंकि एह् सरकार ने वादा कीता हा एह् दिव्यांगें कन्नै इलैक्शन कोला पैह्लें कि अस तुं'दियां पैंशनां बी देगे ते कन्नै तुं'दी 5000 रपेआ बी अस पैंशन करी ओड़गे, जि'यां बाकी आह्ली जगह पर ऐ। और एह् मामला कोर्ट च बी गेदा ऐ, कोर्ट आह्ली बक्खी दा बी डायरैक्शन इ'नेंगी मिली दी ऐ। ओह्दे बाद च दर्शन लाल शर्मा होर न, एह् दिक्खा दे न कि एह् आखा दे 8-10 साल दे जेह्ड़े बी हैन इत्थै युवा, मतलब कि 18 साल दा युवा जेह्ड़ा ऐ, 8-10 निं, 18 साल दा, 18 साल दे जेह्ड़े युवा न, उं'दा नांऽ राशन कार्ड च नेईं शामिल करा दे। अगर 18 साल दा वोट पाई सकदा, ते 18 साल आह्ले गी राशन कार्ड दे बिच नांऽ पाने च दिक्कत केह् आवा दी ऐ? और नमें राशन कार्ड निं बना दे हैन। एह् खौड़ विधान सभा दे बिच ज्यादा मसला आए दा। ओह् आखा दे कि नमें राशन कार्ड निं बना दे, कन्नै जेह्ड़े 18 साल दे जागत न, उं'दा नांऽ निं ऐड करा दे। ते दूआ नंबर जेह्ड़ा डबल राशन ते डबल इंजन देना हा, सिलेंडर देना हा, जेह्ड़ा मंत्री सतीश शर्मा होरें आखेआ कि इलैक्शन जित्तने दे बाद च फटाफट एह्कड़ा कम्म करगे, ते लोक आखा दे अस बलगा दे आं। राशन कार्ड गै निं नमें बना दे, ते जां कुतै बने दे न जिंदे, उं'दा नांऽ ऐड करना, ओह् बी निं करा दे। डबल राशन ते डबल सिलेंडर ते कुतै दूर दी गल्ल रेही। ओह् चांह्दे न कि इस बक्खी एह् ध्यान दित्ता जा ते कन्नै 1000 रपेआ जेह्ड़ी पैंशन ही, ओह् जेह्ड़ी ऐ उसी बधाया जा, जेह्ड़ी बजुर्गें गी पैंशन थ्होंदी ऐ उसी बी बधाया जा। केइयें दी पैंशन बड़ी बंद बी होई गेदी ऐ। ते मते सारे मुद्दे न दर्शन लाल होरें चुक्के दे न, लेकिन इस बक्खी मंत्री सतीश जी थोह्ड़ा जेहा तुसें ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च ऐ पंचायत ग्हार मजूर। एह् यशपाल होरें भेजे दा साढ़े कोल फोटो न एह्। ओह् आखा दे पंचायत ग्हार मजूर तू अखनूर जेह्ड़ा लिंक रोड ऐ, एह् कोई 24 किलोमीटर ऐ। ते दूसरी बक्खी दा अगर जाना होऐ ते चौकी चौरा दा संदल तक्कर जेह्ड़ा ऐ, एह् कोई 65 किलोमीटर ऐ। एह् लोकें गी परेशानी चलने च आवा दी ऐ। लेकिन लोकें दा एह् आखना ऐ कि सानू एह् दिक्कत आवा दी ऐ कि जेह्ड़ा साढ़ा पैह्ला लिंक हा, जेह्ड़ा बिच्चें ओह् 8 हा दन्ना दानू ब्रांच कोला, दन्ना दानू जेह्ड़ी पंचायत ऐ उत्थूं दा 8 किलोमीटर दा हा, लेकिन ओह्दी रोड दी जेह्ड़ी साइड पर दीवार ही लाई दी, साइल गी रोकने आस्तै, मिट्टी गी रोकने आस्तै, ओह् रुढ़ी गेदी ऐ। ओह्दे कन्नै रोड सारा बगी गेआ थल्ले। हून 8 किलोमीटर दा लिंक बंद पेदा, जेह्दे कन्नै 65 किलोमीटर इक साइड दा जाना पौंदा, दूई साइड दा जाना पवै ते 25 किलोमीटर जाना पौंदा। ओह् आखदे कि इस बक्खी ध्यान ही कोई निं देआ दा। तुस फोटो दिक्खो, उं'दे च रस्ते दी हालत दिक्खो केह्ड़े स्हाबै दी ऐ कि बंदा जाएगा ते जाएगा कि'यां इत्थूं दा। एह् अजें बी ग्राएं पिंडें च बड़ी ज्यादा दिक्कत ऐ पानी दी, बिजली दी ते रोडें दी। सरकार बड़े दावे करदी ऐ कि असें सब किश करी ओड़ेआ। मंत्री बी इलैक्शन कोला पैह्लें बी करदे, बाद जिसलै जित्ती जंदे मंत्री बनी जंदे, जां एमएलए पैह्लें करदे, एमएलए जित्ती जंदे, फिर दूई बक्खी कोई घट्ट गै जंदा। ते ओह् दस्सा दे न कि 8 किलोमीटर दन्ना दानू आह्ला जेह्ड़ा लिंक ऐ, ओह् बंद पेदा, उसी ठीक कीता जा। और साढ़ी अपील ऐ कि पंचायत दन्ना ग्हार मंजूर जेह्ड़ा इक प्रोजेक्ट ऐ, पूरा लेआउट होए दा, ओह्दे पर सरकार कम्म करै ताकि सारा रोड एह् बनी जा ते इत्थूं दे लोकें गी दिक्कत नेईं आवै। इ'यां कोई बमार बी होई जा ते उसी खट्टा पर लेने पौंदा ते केईं बारी ओह् अस्पताल बी निं पुजदा। हालत बड़ी ज्यादा खराब ऐ इ'नें इलाकें दी। इस बक्खी थोह्ड़ी जेही ध्यान देने दी सरकार गी बी जरूरत ऐ और जेह्ड़े इत्थै जित्ते दे प्रतिनिधि न, उ'नें बी इस बक्खी दिक्खने पौना ताकि लोकें गी कोई परेशानी निं आवै। इक रौनक शर्मा होर न, इ'नें सानूं भेजे दा मुद्दा, ग्रां करत्याल खड़ा बल्ली। एह् आखा दे न कि साढ़े पंज सत्त घर न, पानी दियां पाइपां बी पुज्जी गेदियां न, नलके बी लग्गे दे न, पानी हैन्नी औंदा। ते बड़े बारी जेई कोल बी गे आं, पीएचई दे दफ्तर बी गे आं, ते अजें धोड़ी पानी छड्डदे गै निं हैन। पाइपां ते नलके ग्रां च पुज्जी गेदे न, पंजे सत्ते घरें आस्तै पानी निं छड्डेआ जा दा, बाकी दूए ग्राएं च पानी आंदा ऐ। ते इस बक्खी बी अगर पीएचई डिपार्टमेंट दा जेह्ड़े मंत्री साहब न, उं'दे धोड़ी बी एह् लिंक पुज्जेगा ते सतीश शर्मा जी, एह् बी थुआढ़ा इलाका इत्थै, एह् पंज सत्त घरें आस्तै पानी दी व्यवस्था बी तुसें करनी पौनी। ओह्दे बाद विनय शर्मा ने, एह् पंचायत राह खौड़, एह् आखा दे 4 साल पैह्लें इत्थै पोल लग्गे हे ते नमें कनैक्शन बी लोकें कढाए ते बिल बी पे करा दे न स्मार्ट जेह्ड़ा बिजली दा। लेकिन केह् होआ दा कि तारां दूए खंभे परा लैने पवा दियां न, जित्थै कुंडियां पैह्लें पेदियां हां। नमें पोल ते लाई ओड़े उं'दे पर तारां निं लाइयां। अगर तुस, विनय होर जि'यां लिखा दे न कि पंचायत ते उस केह्ड़े ग्रां दे बिच, अगर राह पंचायत दे बिच, अगर ग्राएं दे बिच कोई 50-60 पोल लग्गे दे न ते लोकें दे कनैक्शन बी नमें निकले दे न, ते तारां पोलें पर पाओ ताकि उ'नेंगी अपने घरा दे कोला गै तार खिच्चने पवै। इ'यां दूए पोल परा तार खिच्चियै ते अपने घरा तगर लाइट पजाई दी ऐ। ते एह् मुद्दा बड़ा दिक्खने आह्ला जे, ते सतीश जी, एह् बी तुं'दे इलाके दा मुद्दा, एह् बी दिक्खो। और दूआ नंबर, बिजली डिपार्टमेंट गी डायरेक्शन बी देओ कि इस बक्खी थोह्ड़ा जेहा कम्म ज्यादा कीता जा। इक होर मुद्दा परतियै जेह्ड़ा असें बड़े दिनें दा चुक्का दे हे, अज्ज इक बारी फिर सानू राजेश शर्मा होर ने एह् भेजा दे न परमंडल दा। ओह् आखा दे, "महाराज, तुस दस्सा दे चौकी चौरे बांदर बड़े, फिर ओह् भाई तुस दस्सा दे जी, इत्थै खड़ा बल्ली आह्ली बक्खी बी हैन, ते फिर मैह्रा बांदरा बी हैन।" जगटी दा बी इक सानू भाई साहब होरें भेजे दा, सुखदेव सिंह होरें, कि जगटी बी बांदरें बड़ा आतंक मचाए दा। ओह् आखा दे न कि परमंडल आह्ली बक्खी कदें आनियै दिक्खो, इत्थै ते भलेआं गै बुरी हालत ऐ। कोठें पर आनियै सवेरे बौंह्दे न, शामीं धोड़ी कोई कम्म निं कुसै गी करन दिंदे। खेतरें च कोई चीज लांदे, ओह् खाई जंदे न। घर तुस बाह्र कोई दाना निं सकाई सकदे, कपड़े निं रेड़ी सकदे, अंदर कुंडियां लाओ, ओह् बी खोह्ल्ली लै दे न। ते वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट ने इद्धर बी थोह्ड़ा एक्शन लैना चाहिदा, बंदरें गी इत्थूं बी बाह्र कड्ढेआ जा, कि जिस स्हाबै दी इत्थै ब्रिगेड दी ब्रिगेड ते पूरी बटालियनां फिरा दियां न, लोकें दा जीना उत्थै मुश्कल होई गेदा। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे ते फोटो। कल फ्ही तुं'दे नै मिलगे ते इस्सै केह्ड़े नंबर पर, जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ खबर दे उप्पर दित्ते दा, एह्दे बिच तुस अपने मुद्दे, अपने फोटो, वीडियो भेजो, ताकि अस तुं'दे प्रतिनिधि तक्कर थुआढ़े मुद्दे जेह्ड़े न ओह् चुक्की सकचै। बड़ी जल्दी इक होर तुसें गी इक प्रोग्राम दिक्खने गी मिलना। अजें तां अस उसी जनता दा दरबार आखा दे आं। ओह् टीम जिसलै साढ़ी पूरी बैठग ते ओह्दा नांऽ बी चेंज करगे, लेकिन ओह् लाइव प्रोग्राम होग। तुसें गी सद्देआ जाग, थुआढ़े अपने मुद्दे लेइयै, अपने अपने जेह्ड़ा बी कोई घरा दा जां पिंडा दा इक दो बंदा बी चार मुद्दे लेइयै आई जाग ते ओह् साढ़े दफ्तर आएगा। इक बाकायदा स्टेज बनाई जाएगी, ओह्दे कोल बेहियै ते तुं'दे गै इलाके दे लोकें गी लाइव पर लैता जाएगा, जेह्ड़े बी जित्ते दे न, सरपंच होए जां डीडीसी मैंबर होए जां तुं'दे एमएलए होन जां उस केह्ड़े इलाके दे बिच डिपार्टमेंट दा कोई अफसर होग। लाइव कॉल कीती जाग, थुआढ़े उं'दे मुद्दे उं'दे कन्नै डिस्कस कीते जाणगे। बड़ी जल्दी एह् प्रोग्राम लांच होग, टीम कम्म करा दी ऐ। ते फिर मिलगे तुसें गी जनता दे दरबार च लाइव, जेह्ड़ा नांऽ अस भाई नुहाड़ा चेंज बी करी लैगे, लेकिन बड़ी जल्दी तुसें गी मिलग। कल फ्ही मिलगे, अज्ज इत्थै विराम लैने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।